नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. विधानसभा निवडणुकीक आज कुमटात 1 तर कारवारात 2 नामपत्रा दाखल. कारवार कर्नाटक विधानसभा निवडणुकीक उमेदवार नामपत्र भरतेर आसात. कारवार जिल्ह्याच्या कुमटा क्षेत्रातल्यान काँग्रेसतर्फेन निवेदित आळवा हेमी आज निवडणूक अधिकारी राघवेंद्र जलसागर हेमचेकडेन नामपत्र दाखल केले. तेजे पयलीं हजारांशी अभिमानी मार्फत कुमटाच्या काँग्रेस कार्यालयाकडच्यान तहसीलदार कार्यालयाकडे पर्यंत मिरवणूक काढून आपले आवय मार्गरेट आळवा हेमचे बरोबर येऊन नामपत्र दाखल केले. तसेच कारवार अंकोला विधानसभा क्षेत्राच्या आम आदमी पार्टीतर्फेन आशिष हेमी आणि स्वतंत्र पक्षातर्फेन श्रीमती कुंदाबाई परुळेकर हेमी नामपत्र दाखल केलात. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे सार्वजनिकाक कळवणी. उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी वा इतरांक IAS, KAS, IPS, बँक एक्झाम, पोलीस एक्झाम अशा हरेक तऱ्हेच्या अभ्यासासाठी चित्ताकुला ग्रामपंचायतीच्या वाचनालयात पुस्तकाची खास व्यवस्था केला. 3 कॉम्प्युटर, वायफाय जोडणी, स्मार्टफोन, कॅरम बोर्ड, चेस. वाचनालयाच्या आवारात आकर्षक गार्डन आणि बसकेची व्यवस्था करून दिसा बातमीपत्र वाचतल्याक आणि अभ्यासासाठी डिजिटल लायब्ररीची मोफत व्यवस्था केला. कथा, कादंबरी, नाटक, कविता यासारख्या साहित्याची पुस्तकं असतात. या वाचनालयाचो कोणी बी लाभ घेऊ शकता. कोणाकच कसलेच बंधन ना. सरकारी सुटी तसेच प्रत्येक सोमवार, दुसरो आणि चौथ मंगळवार सोडून सकाळी 10 ते 12:30, सांजे 4 ते 7:30 वाजतापर्यंत या लायब्ररीचो मोफत लाभ घेऊ शकता असे चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे इच्छुक सार्वजनिकाक कळयला. मतदान करताना नोटा हेजी जागृती करूक समाजसेवक राहुल नायकालो जिल्हा प्रशासनाक अर्ज. कारवार विधानसभा निवडणूक लागीं पावली. काही उमेदवारांन आपापल्या क्षेत्रात पक्षातर्फेन म्हणा किंवा स्वतंत्रपणान नामपत्र दाखल केलात. काही जण नामपत्र फाटी घेवचे आसू शकता. काही उमेदवारांन प्रचार सुरू केला. काही उमेदवाराक जाय तसो जनप्रतिसाद मेळचो ना अशें खास सुत्रा कडच्यान कळून येयला. काही मतदार या ना त्या कारणान निवडणूक म्हणल्यार बेजारलात. कितले जरी केले तरी एरे माझ्या मागल्या हीच गत म्हण मतदान करचो ना असो मनात निश्चय करून आसात. पण मतदान न करचे हे चुकीचे आसा. संविधानान दिल्लो अधिकार उपयोग करूं जाय. जर तर निवडणूक लढचे उमेदवार कोणूच पसंत ना अयोग्य म्हण दिसले तर तेमकां निवडणूक आयोगान नोटा म्हण एक ऑप्शन दवरला. तेका जर तुम्ही मत दिले तर तेजो परिणाम थेट उमेदवाराचेर जावं शकता म्हण कारवार नंदनगदाच्या राहुल नायक या समाजसेवकान जिल्हा प्रशासनाक अर्ज देऊन या नोटा बद्दल बी समाजात जागृती करू जाय म्हण विनंती केला. ऐकया राहुल नायक की सांगता मतदाराक. नोटा म्हटल्यार कितें? इलेक्शनाक अभ्यर्थी आपले आपले चिन्हाचे प्रचार करतात. पण चुनावणा आयोगान नोटा म्हणजे बटन दितात त्याचो प्रचार कोण करनात. तेन्ना हो निर्धार चुनावणा आयोगान घेवन नोटाचो प्रचार थोडो करूं जाय. लोकांक नोटा म्हळ्यार एटलिस्ट कितें म्हण कळूं जाय. कित्याक काय म्हटल्यार हेजे पयल्या लोकांक कॅन्डिडेट आवडना जाल्यार लोक इलेक्शनाक वचनाले. लोकांक इलेक्शनाक जरूर वचूं जाय, वोट घालूं जाय. आतां तुमकां जर कॅन्डिडेट कोणी आवडना तेन्ना तुमचे कडेन एक ऑप्शन आसा की नोटा वोट घालून आपलो विरोध दाखयचो. चुनावणा आयोगान हेचो एक विचार करून घेवन नोटा थोडो प्रचार करचो म्हणून हांव सांगूं सोदता. आनी तशेंच आमगेल्या कारवार अंकोला क्षेत्रांत लोकांक सुद्दां हेजो नोटा कितें म्हणून तुमी बी थोडो हेजे बद्दल तुमकां भाव भावयणी भितर डिस्कशन करून घेवन हे कितें बाबा म्हणून तुमी बी एक विचार करून घेवन ह्या नोटा साठी तुमकां कॅन्डिडेट आवडल्यार ते घाला वोट, नो प्रॉब्लेम. ज्या टायमार तुमकां कॅन्डिडेट आवडना कोणी तर इलेक्शनाक वोट घालूं वचनाल रावनाकात. प्लीज वोट घाला. कोणी आवड जाल्यार तुमकां नेक्स्ट ऑप्शन आसा नोटाक वोट घालूं. त्याचो प्रयोग उपयोग करून घेयात. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हटल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार.
एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचं तळमजलं, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.